कौन सारा के बेटा हरे हमरा खेत में घुसल हमरा से बिना पूछले। रे साला बुलबुल बा टूर के जल्दी चल ना त खेतवा लागलन सनु तो गांव में बांस को दिहन सो। ये चाचा होई देखो कितना मोटा बा। हां तो सारे जल्दी चल देखला खेतवाला नु तो मार लान के गांठ चनका दी। रुका एगो दुगो औरी तूर ली। हां तो टूरते रह ताव तई होई। कौन सारा के बेटा हरे हमरा खेत में घुसल हमरा से बिना पूछले। रुका स कोहनी हो से जल्दी भाग ना भागल हो। चल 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 भाग जल्दी मार गांठ फाड़ दे। Run. Mata nih gue, Pak. आज तो बच गला स पकड़ा दिबस तो बहुत मारे जान जे स। A few moments later. Kawa, atau mau coba itu? Berapa kali boleh? Mau apa? Nah, ini kota bos. Dah, dah. Jual. Kamu kena hisap ni lagi, kamu ke? Kamu apa sah? Macam ni. चलो पाकिए गइल बाटे अब खाई है अभी तो कोनो आइल लेखन से बैगन फटफट खा के आ खत्म क के चल दिए ठीक बा। सब निकाल अच्छा बाल पकाओ से हम हो खाए बड़ी भूख लागल बा। आ गइल सारे हगल गांठ चाटे खाती मतलब हमार कहे के मतलब बा कि बनल रोटी जोड़ियाए खाती सारा हमनी के मेहनत करके चुरा के लेके से पकाई से ए आ तारा के दिन से फ्री में घर पे ले खाती की सोचला हवा इनमें से एगो झाट उखाड़ के देम से हइले ना। हमरे नाम है छोटू चिंगारी। अब जा तनी बाल वाला के बोला के लिए आए तब मारी तनी के गाड़ी। अरे वो किसी आ गई इसका हमके मजाक करता रहो जैसे आओ बोल के खाई जा आओ तो हमसे मजाक करता नहीं भाई बनी तो चलो तो बाकी भाई बा लेके चल तो बोल के खाई जा। अरे हाँ जोड़ता चल तो बोल के खाई जा। देखो सो कोनो के पता है क्या आ डेली हमनी के दूसरा कोनो खेत में से चुरा के बाल लेके आए के बा आ पका के ई हमें खाए के बा। वाह क्या हम लिया नीमक मरचा अच्छा ठीक बा डेली नींबू लेके आए। हां मेन माल तो नींबुए हो ठीक बा वही से तो माल के स्वाद आएला। रे हम पार्टी में रे रुका रे ना कुछ करे रुका सा बैठो अभी मजा आएगा ना भिड़ो। अबे साले हम साथ देन तनी के हमारे खेत में चुरा के रुको जरा हां सबर करो। होइबो बाल दे दे लेकिन हमारा बाबू के मालूम ना चले के चाहिए और ना चली मार के गार फाड़ दियन तनी के जानिए सर। रात के हां दिनो मार दिया ही कबो अब दोपहरियो में को मारे चले गए चलो सर मारे बस खातिर काम कर लो। 1 hour later. Run.